संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा प्यार। त आना जी, ते काबर नहीं आता, छुप गे हस? त संगवारी हो, आप मन ला आज फिर से एक नया वीडियो लेके आए हे आप मन के लिए। और कुछ अलग के हट के ब्लॉग है भाई आज। हाँ, मतलब कि डेली ब्लॉग नहीं मिले आज आप मन ला देखे के लिए। आज आप मन ला कुछ सिखाए बर आए हे। हाँ। एक बार याद है ना आप मन ला पल्लू में फूल बनाए रहिसे? हाँ। वही सब है, फिर से आज यूनिक। हाँ। कतना ठो डिजाइन बनाबे? शायद चार-पांच ठो। मिनिमम चार-पांच ठो डिजाइन एक ठो वीडियो में आप मन ला देखे मिलही, है ना? ये ना, ये देखो, ये कंगन से ही आप मन ला अउ डिजाइन बनाए बर बताहूँ, त अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो, एकदम बिना स्किप करे। कैसे जी? तबे तो मजा आही ना, सबो डिजाइन। तो संगवारी हो, अभी दिवाली आवत हे, त ओकरे लिए एक से एक डिजाइन पहिनना। हमर दीदी बहिनी मन हा या माँ मन हा, जो भी रहे, हाँ। जैसे भी रहे, एक से एक पहिने के मतलब कि इच्छा रखथे, त ओकरे कारण ही थोड़ा से मतलब एला पता है थोड़ा, मतलब एला बनाए बर आथे, त ये सोचत है कि महू अपन संगवारी मन ला बता देथंव करके। एकरे कारण ही आप मन के लिए ये वीडियो ला बनावत हूँ, है ना? तो वीडियो ला शुरू से लेकर एंड तक जरूर बने रहो। तो संगवारी, ये तो पूरा रेडी हो चुके हैं, वही वाले कपड़ा फिर से पहन डरे करके ही एक ठो ड्रेस हरे, जेमा मतलब अच्छा ना, प्लेन साड़ी में ज्यादा अच्छा दिखथे, ओकर कारण मैं प्लेन साड़ी में ही बनावत हूँ, है ना? अब अपन के पास जैसे साड़ी होही वैसे साड़ी में अपन बना लूहू। आप मन कोई भी साड़ी में बना सकते हो बोलत भैया, आप मन देख लूहू। अब देखो और स्टार्टिंग करथन वीडियो ला और सीखो। हाँ। मतलब सीखो नहीं, मतलब देख के बनाए के कोशिश करो। हाँ। है ना? चल स्टार्ट। हमन हा कहाँ, हमन ला ढंग से खुदे नहीं आए, मतलब देखा, ए देखा, तोरो बना दूं का, ऐसे करके, ऐसे। मत बना भैया। क्या? कहाँ जाबो? बनावा नहीं। ऐसे बोला था जी, चल बोलता था। ठीक, चल। चल, डिजाइन बनाऊं जी, चलो। अच्छा। हाँ ना। तो ये रहिसे मोर पहला डिजाइन था। आप मन प्लेन साड़ी में बहुत ही सुंदर और ट्रेडिशनल तरीके से देखे बर ना, ये वाला डिजाइन आप मन भी अपन साड़ी में बना सकते हो। अभी आप मन ला बताने वाला हूँ सेकंड स्टेप। संगवारी हो, ये वाले डिजाइन बहुत ही ज्यादा सिंपल है, बनाए में भी एकदम सिंपल है, काफी अच्छा ट्रेंडिंग में भी है और लुक भी बहुत ही अच्छा देथे। ना कोई पिन के जरूरत, ना कुछ, है ना, बस सिंपल से बांध दो। तो है ना संगवारी हो, एकदम ही ज्यादा सिंपल और सुंदर। अब आप मन ला कौन से डिजाइन दिखाऊं? हाँ, चलो आप मन ला ना कंगन वाले डिजाइन बताता हूँ, ये भी काफी अच्छा लुक दिही ना और यूनिक भी लगही, है ना? कंगन से भी डिजाइन बन जाही? हाँ। ओला हाथ में पहिनथे जी? हाथ में पहिनथे जी, पर यहू बहुत सुंदर दिखथे, पता है, बने के बाद। मैं पहिने नहीं है ना, तो तेला ते का जानबे। चल तो पहिना के, मतलब, हाँ, बिल्कुल। मतलब, नहीं, पहिना के नहीं, बना के दिखा। चल। मोला भी और संगवारी मन ला भी। हाँ भाई, तोला पहिनाहूँ अभी। हाँ, ते पहिनबे। ये का डिजाइन बनात हे, मतलब 1 घंटा हो गया संगवारी हो, कसम से। मतलब यही जगह गर्मी में देखो, बिना पंखा चालू करे ऐसने बैठा दे हे। तोला ज्यादा गर्मी मोला लागत जी। देख ले, देख ले संगवारी हो, पूरा पसीना मन ले दे। संगवारी हो, आप मन के लिए का का नहीं करत। खाना भी नहीं बने है, पता है, खाना भी नहीं बने हो, रात के 8 बज गए, और अभी शूट होत वीडियो हा। तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर दे करो भाई। बहुत मेहनत है संगवारी हो, प्रेगनेंसी के समय में भी आप मन के लिए इतना ज्यादा मेहनत करो, तो प्लीज सब्सक्राइब कर दे करो, है ना? चलो ठीक है, मजाक बहुत हो गया, मजाक करते संगवारी, आप मन प्यार मोहब्बत देथो, ऐसे बात नहीं है। अरे दादा रे। चल, चल। तो संगवारी हो, ये हरे तीसरा डिजाइन जो कंगन से बने हे ना। तो ये वाला डिजाइन भी आप मन ला कैसे लगिस हे, पसंद आइस कि नहीं आइस, ओला कमेंट बॉक्स में बिल्कुल बताओ अपन, काफी यूनिक डिजाइन हे, है ना। तो पास आके देखा ना, तभे देखी। ए दे। देखो संगवारी हो, कुछ असने दिखत हे। हाँ संगवारी हो, पर जेकर पास ना बड़े कंगन होही, अगर ये पल्लू ला बड़े लेना चाहत हो ना, तो अपन ना बड़े वाले कंगन यूज करो, है ना। मैं थोड़ा से छोटे कंगन यूज करे हूँ, ताकि मैं छोटे से पल्लू लेत हूँ करके। तो कैसे लगत हे? कुछ नहीं संगवारी हो, आप मतलब बेल्ट जैसे फंसाथे ना, बेल्ट की तरह, हाँ। वैसे टाइप के फंसाना है। हाँ। लड़की वाला जो बेल्ट आथे ना, वही टाइप के हेवे है। ये कंगन के बेल्ट टाइप फंसा दे बस पल्लू ला। हाँ। तो बढ़िया लगत हे इसे। अच्छा लगत हे? तो रड़िया हा काम आवत हे। काम आवत हे। हाँ। कौन से देखाबे? बता जाहूँ ना जी, ते तो धक्का लगा कर दी तो एकदम। लेना चाह। चल। वो देबे तो एकदम क्या था? पीछू डांग का टंगा गया तोर बाल हरे? हाँ। अच्छा, वो वाले बाल हरे। ओकर ठन बाल हे, मोर एक ठन तो बाल हे। अरे, वो जो बाल नहीं उखड़े रिहिस तेन वाले बाल हरे। नेक्स्ट डिजाइन बताने वाला हूँ, जेकर लिए आप मन ला ऐसी वाली ब्रॉच की भी जरूरत पड़ सकथे, अगर आप मन ह चाहू तब, है ना, अगर नहीं चाहू तो फिर तो भी अच्छा लग सकत हे ना। तो चलो फिर स्टार्ट करते हैं। ये हरे एकदम पसंदीदा बटरफ्लाई वाले डिजाइन हरे, है ना। एमा चाही त आप मन, है ना, ऐसना ला ब्रॉच लगा सकथो, या फिर कुछ भी क्लिप वगैरह, या फिर कुछ भी स्टोन वगैरह, अपन कुछ भी चीज यहाँ पे लगा सकथो, पर लगाहू तभे अच्छा दिखी, है ना। और नहीं लगाहू ना, एकदम सिंपल से दिखी। और ये ऐसे ऐसे रही दोनों साइड, और बीच में यहाँ पे आप मन ला बस रबड़ बस अटैच करना है, कुछ भी नहीं करना है एला भी, है ना। जैसे अपन गोल फ्लावर बना वैसे ही सेम, अपन तो वीडियो में देखे हो वैसे। और कैसे लगत हे बटरफ्लाई वाला डिजाइन, ओहू ला अपन कमेंट करके बताहू। काफी यूनिक डिजाइन है, ट्रेडिशनल है, सिंपल साड़ी में बहुत अच्छा भी दिखथे हो। तहूँ अच्छा दिखत हस। Thank you. अरे मोर। एक तो फ्लावर वाले डिजाइन वाले अउ बता डले हूँ, है ना, पर मैं सोचे हूँ कि एक बार अउ बता देत हूँ, यही संग के वीडियो में ना आप मन भी वो एक साथ देख लो करके। तो जैसे तीन फ्लावर बना हन, वैसे ही फर्स्ट फ्लावर वाले भी बनथे, है ना। तो यहू काफी अच्छा लुक देथे फर्स्ट फ्लावर में, एक फ्लावर में, मतलब कि वो इतनी होइस। हो गे संगवारी हो, मरत ले गर्मी लागत हे। तो संगवारी हो, फाइनली मोर छुटकारा मिलिस हे, मतलब कि कंप्लीट होइस एकर। दुकान से बुला ले रहे संगवारी हो, चला वीडियो बनाबो करके। अरे, हाथ पूरा लिपस्टिक तो फैल गे हे। अरे, सब फैल गे गर्मी के देखे में। तो संगवारी हो, आप मन ला ना पांच ठो अलग अलग प्रकार के आप मन ला डिजाइन ला बताहूँ। सब यूनिक डिजाइन हे, अलग डिजाइन हे। प्लेन साड़ी में बहुत ही अच्छा लगथे, काफी अच्छा आप मन ला लुक भी दिही। और कुछ भी सिंपल साड़ी होही, तेमा पहन भी सकथो, मतलब लुक अच्छा दिखथे ना, प्लेन साड़ी रथे अच्छा दिखथे ना। और त्योहार बार में हो या फिर अभी दिवाली आवत हे, तेमा अपन मार्केट में घूमे उमे बर जा सकथो, तो वो पहन सकथो, इसने मत देख, है ना। तो बहुत अच्छा लगथे डिजाइन हा। अउ आप मन हा मोला पहने देखत रहे तो कमेंट भी करत रहे, ते नहीं देखत रहे, संगवारी मन देखत रहिसे। बहुत देखथों। कोन ला जी? तोला जी। अच्छा, तो बहुत कमेंट भी आत रहिसे, अउ बता रहे हो मैं काफी अच्छा आप मन मया दुलार भी दे रहे हो वाले वीडियो में, है ना। तो परछाई आथे करे हमर एदे हाथे के, कैमरा पकड़। ऐसे पकड़बो तब बढ़िया हे, बढ़िया हे ना। हाँ, तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे सब्बो डिजाइन, पांच ठो डिजाइन बताहूँ, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। और प्रेगनेंसी के हालत में आप मन के लिए इतना कुछ करत हूँ, प्लीज संगवारी हो, प्लीज सब्सक्राइब तोला वीडियो बनाना हे तब करत हस, ऐसे नहीं करत हस। हाँ, मोला पता हे बे, मोला वीडियो बनाना तबे करत हूँ, पर संगवारी मन ला भी तो कुछ बतात हो ना। हाँ संगवारी हो, तो वीडियो बनाए में भी बहुत ज्यादा मेहनत लगथे, ऐसे बात नहीं है कि वीडियो ऐसे ही बन जाथे। देखो ये का का जुगाड़ करे हैं, देख एलईडी लाइट हरे संगवारी हो, रिंग लाइट के जुगाड़ नहीं हे, तो हम एलईडी लाइट लगा देथन। हाँ। तो संगवारी हो, आप मन प्यार मोहब्बत जल्दी से दो, मतलब मया दुलार। मया दुलार बोलत हूँ भैया, वो प्यार मोहब्बत नहीं, मया दुलार के जरूरत हे आप मन के। तो ये वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। और पसंद आ गया होही ना तो प्लीज सब्सक्राइब करो। पांचों डिजाइन में से कौन सा सबसे ज्यादा डिजाइन, कौन सा डिजाइन सबसे ज्यादा पसंद है, एला भी कमेंट करके बताओ। हाँ, अब ते बोल। हाँ, तो चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो तो चैनल सब्सक्राइब नहीं करे हो ना, तो प्लीज चैनल सब्सक्राइब कर दो। काबर कि बहुत जन संगवारी जैसे कि ना वीडियो ला 15,000, 20,000 मन देखथे, पर उतना सब्सक्राइबर्स नहीं रहे, तो प्लीज सब्सक्राइब कर दे करो वीडियो ला देखत हो ता। पूरा के पूरा 60% लोग मन है ना, मतलब 60% संगवारी मन ह, 60% लोग संगवारी मन ह देखथे, हाँ। लेकिन सब्सक्राइब करके नहीं रखे, not subscriber से आथे व्यू। हाँ। तेन संगवारी मन ला बोलना चाहत हूँ कि प्लीज आप मन ह वीडियो पसंद आथे, वीडियो पसंद आथे त हाँ। सब्सक्राइब कर लिया करो भाई। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय। जल्दी से मिलबो एक अच्छा न्यू व्लॉग के साथ में, तब तक के लिए बाय बाय।